बीजापुर म मोर माटी मोर देश अभियान के तहत शहीद जवान मन के करे गिस सुरता। आजादी के अमृत महोत्सव के उपलक्ष्य म मेरी माटी मेरा देश अभियान के तहत बीजापुर जिला के कतकोन गांव म रैली निकाले गिस। संगे संग पंचायत क्षेत्र म शहीद परिवार मन के सदस्य मन ला श्रीफल भेंट करके सम्मानित करे गिस। ए बेरा म जिला प्रशासन अउ तहसील प्रशासन के अधिकारी मन शहीद परिवार के सदस्य मन ला किहिन कि उनखर त्याग और उनखर तपस्या से ही पूरा क्षेत्र में सुरक्षा के वातावरण बने हुए हे। आजादी के अमृत महोत्सव के बेरा में जोन मेरी माटी मेरा देश अभियान चलाए जात हे, ओखर उद्देश्य यही हे कि एमा शहीद जवान मन और ओखर परिवार वाला मन ला याद करे जाए, ओमन के योगदान ला सुरता करे जाए, ताकि ला जवान के भी योगदान ला लोगन मन महत्व दे के समझ सकें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।